पुताची आमच्या सोन्या सोडवणारा येशू ख्रिस्ताची उडानी रग आत्मो आणि दीपो आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या हरी होनापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि सगळ्या संसाराची काकृत जेजूच्या कठीण कष्टांच्या आशावा मारिपा आमची आणि